लीटर कुछ ऐसा घर में कहाँ बड़ी हो कहाँ गुल बड़ी सोन बाल्टी होने के होने है सामान मोए ने फेंक रहे से कहाँ बड़ी सोन छटुआ जिया गईनी केवाड़ी है तेरे खुला बा देखो तनी अरे खुला ना रहल जी झारत रहने घर ए तू कर अब तक पहले एक गिलास पानी दाम रखे दे पर कौन थाक जाता मोर एगो घर के टेंशन एगो बहरी के टेंशन अलगे का हम कहीं करे के यहाँ फोन करे तो साला वो पैसा कहिया दी आजकल कोइले बा ले ही जानी आउ कहाँ बोले छोटू बड़ा बढ़िया रवा लूर सिखले बनी जो है खाओ जे थूक द घर में केहू थूकेला जी चलो हम चलो ओकरा के लिए पूछ हां रवा एकदम काहे खाती बाड़ी तीनों के तीनों भाई एकदम लूरे सिखले बनी जा रवा तू कहाँ बोल छोटूआ बैठ काहे तू हर बतिया में खिसियाए लगेलू खिसियाई रहने के और घर के रहन सहन देख के न एकदम हमरा ब्रह्मा में आग लग जाता बुझाइल नु का होल हमरा घर के रहन सहन में घर के रहन सहन में कतनो बात तारा नैहर से ठीके भाई जाई ना गए रहनी नु हमर नैहर देखले रहनी नु कैसन रहे बहुत बढ़िया से देख रहनी अब बड़ाई मत करवाओ कितना तार घर के बढ़िया रहन देखी जे लोग कितना बोलत नहीं जी इतना तो कबो बोले नहीं ना अब मान ला तनी मजाक के कर देनी त इतना सीरियस ना हां तो ऐसन मजाक जन करी ओए काम करो ओकरा के फोन लगाओ तनी बुलाओ कुछ काम बा ओकरा से छटुआ के और छोटू बबुआ नु गइल बनी कमाई करे कुर्ता पैंट पहिन के त कुर्ता पैंट पहिन के त तू ही रोज फीचत तारू कहत नहीं कि ओकरा के झाड़ के मत लइकन संगे खाली घुमत रहता रोड पर तरा कहली समझानी कि ओकरा के लइकन के संग मत रखो हम नइखी फीच के देत बाड़ी एगो महारानी उहे फीच के पहनावत तरी अब बताई रहुए बियाह के दिन धरा गइल बा उनकरा इतना नइखे बुझात कि जाई कहीं गौरव माटी कर या कुछ पैसा रही त बियाहवा में लागी देखी साफ सुन ली 1 रुपया ना लगाई माना रउआ के लगावे देम बियाह में अरे भाई हो देखो सुनो जवान बात तो उहे बा हमनी के अभी मान जाय दी काहे खातिर अगले महीना में उनको बियाह पड़ल बा आ वही महीना में हमरो बहिन के बियाह बा कुल पैसा उनकरे में लग जी त हम बहिनिया में का दिए जी अच्छा तो कमाई तो दीही नु भाई हो ओकर कम से कम जौन जिम्मेवारी बताउन क द के बा माई बाबू जौन बताउन हमनी के बजट बन जा घर में जाय दी रवा बोड़ बानी ठीक बा रवो से बोड़ केहू बाटे नु उ लगाई ठीक बानू तब उनको देखत कोनो लॉकडाउन लागल बा क्वालिटी पेमेंट होइबे ना कइल हम ई कुल नहीं जाना ठीक बा रवा ढेर का कमातनी जी और तो वही में कम पेड़ पर से का झाड़ के लिया आवतनी रुपया अब पेड़ पर से लियावे चाहे कमा के लिए के करा खातिर कमाता मान लो भाई हो तब केकरा खातिर कमातनी मेहरारू खातिर नु कि केकरा खातिर ना ऐसा ना कहे के चाहिए त कम बियाह होकला के बाद नु हर चीज मेहरारू खातिर आदमी करेला परिवार खातिर ना करेला ठीक बानू हां उ परिवार से अलग बा हमरा अब अलग होइए नु गलबान हमरा से और बियाह होगा तो उनकरो काल के उनकरो बियाह हो जाई उनकर मेहरारू है तो अपन हो जाई तो वो घड़ी तू मत दियो अभी तहार बा ऐसे कि ओकर बियाह हो जी अपना परिवार में व्यस्त हो जी कमाई खाए लागी वो जिम्मेवारी अपन समझे लागी जाय दिया जी एगो बात जान तनी बोलैले रहली टेंट वाला के सट्टा लिखवावत रहली टेंट वाला से के ऊ है मलकिनी हां राउर मलकिनी बोलैले रहली टेंट वाला तो मलकिनी हम सट्टा लिखवा खातिर नहीं क्यों बोलाई के घरे सट्टा लिखवा न करे के बोलाई में सट्टा लिखवा अगर वो काहे लिखवाएम जी पैसा देम रहुआ उ लिखवाओ तरी लिखवावे दी तो घर के इज्जत हमनी के आदमी रहते हुए उ बोला के सट्टा लिखोई हां न हमरा से कहत रहली इनु की लड़किया के जोन गहना देवे के बा ओकर पैसा तू दे दी हम कहनी कि हम ना देम के ओकर पैसा वैसा चाहे बियाह हो को चाहे उराड़े मर जास हमरा के मतलब नहीं ना ना ऐसे ना करे चाहिए बजट बाड़ी कुछ लेन देन क दी हो आ सुन एगो बात बताओ तनी उ आई तो कह दिया कि हम 4 बजे कहूं जाई ना रउआ के एगो बात बढ़िया से समझाओ तनी 1 रुपया रउआ के देम ना ई ना कि हमरा से लुकवा के आ दे देनी आ जहां पता चलल नु तो रउआ सोच लेम एक के हाली भागम नहीं हरा मुंहवा ना लौकी रउआ अच्छा जा तो तोहरे कॉल होई चलो ठीक बना दे 1 रुपया देम जन ठीक बा भाई ना दिया ई चलो खुश रहो कैसे हूं ठीक बा आ सुना ना 4 बजे ओकरा के रोक के रखियो छटुआई करत हम 4 बजे नहीं जाना 4 बजे 5 कह दिया कि भैया राउत कहले हां तरो कह सकत नु रह जाई जाई हां हमारा 20000 को टेंशन बा जो दिमाग पर बताओ 1 रुपया ना दहेज मिले के ना कुछ ए जमाना में आजकल लइकन के 2-2 लाख रुपया दहेज मिलता आ ऐसन घरे उ बियाह ठीक करवैले बड़ी अपन रिश्तेदारी में कि 5000 रुपया तिलक देता असन बताओ 5000 रुपया तिलक मिली तो हम का करम 5000 रुपया में हम ना लगाई में 1 रुपया समझ जाऊं हने लोग हम नहीं खी जाना कहां बड़ हो का जी अरे आवा तनी का देखो तनी 1 मिनट साला बैठे के चैन नहीं के शरीर में जान जाई का वैसे कुछ 1 महीना और 1 महीना टाइम बचल बाटे अरे भाई तू ही कभी टेंशन में बड़ू पाई जी सीधा से हां बोला टेंशन हमरा नहीं के करा बाजी ये बात है कि टेंट के सट्टा लिखवाई नहीं कान हो जालो करा के रुपए देनी है छुटकी ले कहने कि तू कुछ मदद कर दे
तो कहते कि हमरा फिर हइए नहीं के। अरे भाई तो काहे के छोटकी के टेंशन में डालत मैं हो जाई जतना बा उतने में होई नु हम बानी नु कोई से कहला से हो जी मारा तो भी 2 माने को महीना टाइम बा अभी तन गिन तरह रे। अरे बा हो जाई भाई अरे ना होई तो हम कर्जा लेके क के करम माने अच्छा एही से नहीं खसना मदद करब कि 5000 रुपया मिलता लड़की ठीक भी है ना ओकर घर परिवार सब ठीक बा ना काम तो करता भी है ना घर में काम करी ना परिवार नियन रही ना जाए तो भने के कमा कोई जैसे बारसन खुश रहसन हो छोटे भाई हो सन बहनी के का करियो ओकरा खातिर तो देखी कुछ व्यवस्था करी। हां व्यवस्था तो करही के न परी जतनी बनियो से भेंट कर छोटका जाने के कोनो मतलबे ना रहेला ओकरा ले कहनी तो ओकरा मतलबे नहीं के। हम सोचने कि नया नोहर आइल बिया चला जाए तो नहर और पैसा से मांग ली तो हो जाए कुछ मदद। अरे जाए तो हो झील छूटो के फालतू में टेंशन लगू दोबारा जेबू कितना हमारा साथ देवर रहला। अरे आवा बढ़ जाए बैठी परोजन के घर बा का साला मीटिंग चलता ये सलाह आओ चलता जी। कुछ पैसा रुपया देता तो तनी छोटका के शादी बढ़िया से करती जाए और का कहिए भैया देखो एगो बात कहतन भाभी तारा से हम कहतन अपन दिल के बात जौन 1 रुपया 2 रुपया रहल हम मेहरारू के देके फंस गेल बनी हमारा पहले ही बुझाई रहित नु कि हमार मेहरारू हमारे कमे ना आई तो पैसा कम बहुत खर्चंग बिया जी 1 रुपया नहीं के निकाल जवन देवर जी कमा के ले तोनो दो लेती है। अरे वही में और ना तो काल हुए कहनी नु कि कुछ पैसा दे दो माने भाभी पड़ा तो बहना रही टेंट के समय ने कुछ दे दे के हलवाई वाली के दे दे हमारा पैसा 1 रुपया ले लेबा त हम अब ये नहर भाग जी परवेट के घर में नहर भाग जी तो इज्जत का रही जी जा तो ओकर से मत कही हम ना भैया कोशिश करे के बाकी छोट भाई ह काऊ भाभी तो ये न सोचत रह जब हमनी के मतलब जैसे तहार बियाह शादी कइल जा ओकर ना करब जा त गांव समाज का कहि के देखो आई अब होयो जे तू अपने को जिम्मेवारी टाइप के हो जिनो कि बड़ भाई रहला से ये बताइए और सब के बीच में उहे ना छोट देवर बनी उहे ना हंसी खुशी से कह के ना भैया बढ़िया से शादी करे के बाद कोशिश करत नहीं दी त ठीक है बा ना दी त हम व्यवस्था करब एगो लास्ट भाई बा मरदत नहीं हमनी के उहे एगो जवन बात होन बा देखी जा दोनों दिन व्यवस्था करी जा व्यवस्था में हम बानी भैया टेंशन मत लो और जवन अति कइले पड़ी त क्यों उनका भोगे के भाई तार बात बता देता अच्छा जाए दी मेहरान भैया अपन मजला देखो तारू भईवा त ठीके बा हो का करब जी करम खर्जा हीन हो जाला कभी कभी खर्जा में मिलिए गइल का करबो मेहरान इज्जत के सही में कहल बा कि तिरे क्षेत्र भगवान में जानी कितना टेंशन बाटे घर में काज ने कहां से आ गई कि घर के माने इज्जत नहीं के देखत लोग हमके कुछ कहने का दीदी क्या हो तुम्हारा कि हमरा कहे के का हक बा हम कुछ कह सकते ना आजकल हम देखत तनी कि हमर पीठ पीछे बड़ा हमें मर्द के बैठा के कुछ सिखावल पढ़ावल जाता काहे खातिर पैसा लेवे खातिर हम काहे खातिर तारा मर्द के सिखावे जाई हो काहे तोहार अबे- मर्द हड़न तू तारा अबे हम छत पर से कपड़ा पसार के आओ तनी होइजे से देखनी ही ऊपर से आइजे ना बैठल रहलन तब बैठल रहन तो भैया ना बैठल रहन भैया माने से का का बतियावत रहन? सलाह करत रहन जे शादी ब्याह के बारे में अच्छा। और हमारा तारा मर्द के काहे के बिगाड़े के बा भैया तोहार माने उ तो पहले ही के सीख लेले बड़न तो अब का भी तू आके सिखा देलू उ ना सिखले रहन जय दी का कहत तनी बोली कहत नहीं कि कुछ ये कहे कि कुछ पैसा उसा का मदद कर द एगो लास्ट देवर बचल बन शादी हो जाओ एगो बात बताई अरे रहुआ का बतिया तारू लो है भौजी एगो बात बताई रहुआ ई लास्ट रहस चाहे फर्स्ट रहस उसे हमरा का लेवे देवे के बाद इनकर बियाह बा रहुआ तय कर अरे बनी रहुआ बियाह जानी। में अभी टाइम बा अभी ये बियाह खाली चर्चा कइले बड़ ना तो सब हमरे से पैसा मांगते जे हम काहे दी हो पैसा ई का तो कमा के हमरे के का देले बड़न बियाह पैसा ई काहे ए खातिर देवर जी मुंह लागल अपन इज्जत पे लात मारवावल बराबर बा हां तो मत लागो जे काहे खातिर हम भतार के बोला के बैठा के सिखावा पढ़ाओ तन जा तो ई काहे खातिर अरे तू अपन भतार के खुदे अपने बस में रखल बड़ू हमनी के बात मानी ए भौजी काहे बोलत तारी भौजी ऐसे ए जी देखी बबुआ जी ए बबुआ जी रहुआ और बियाह खातिर इतना जे घर में किच होता ठीक बनू अगले महीने और बियाह पड़ल बा अगले महीने हमर बहिनियों के बियाह बा हम कुल पैसा और बियाह में लगा देम तो अपन बहिनिया के का अच्छा बहिनिया का में आई कि देवरा का में आई हमर बहिनिया का में आई देवरो आई नु काल के टिक के जेकरा के लिए आई त कुल कमैया अपन मेहरा रुए के दी हमरे के ना लिया के दी अच्छा तो इहे बात बा इतना भौजी सोच बा कितना सोच बा देखी जा पैसा देवे खातिर घर में हाथ 100 के सीधा बात बा और जूटा ता आटा ता तो करवा दी बढ़िया से बिया घर में मारो गड़वा के ए करवाई भौजी। आ नहीं खा जूटा ता आटा नु तो भेज दी मंदिर में से टिक के ले सुना हमारे एगो बात तू तनिको चिंता मत कर भौजी हमारे 1 रुपया शादी ब्याह में तहन लोग के खर्चा कइला के जरूरत नहीं खे हम अपन शादी हम अपन मंदिर में कर ले हम
भौजी ई का कहत ये ना, हम अब ठीक का कहत जाए नहीं भौजी। 20 रुपया के बरमाला मिली, 5 रुपया के सेनुर मिली, 15 रुपया में और बिया हो जाए। नहीं, अरे रुपया का जने खर्चा पैसा करे ना के सोचा पता नहीं ले सोचा। भगवान घर में घर में खुशी नहीं के देखल चाहत। जाई ना रउवा अभी का तो हम खुशी इतना देखत दिन हनी। से हम अभी कुआर रउवा का नहीं है। खुशी माने हम पैसा दे देम त रउवा खुश रहम। हम 1 रुपया देम ना। अच्छा जाए तो बियाह हो जी मंदिर में तो खुश बड़े तू ना। मत खिसिया कहीं से बियाह करे चाहे मत करे चाहे राड रह, हमसे उसे का लेवे देवे? आई हो भगवान है बोली सुन के मन करता ना बबुआ कि हम घर से भाग जाए, मुंह मत दिखाई ना बोली। कि का जाने कहां ले आगल कुलक्षण घर में आते हमनी के पैर डालते हमनी के हंसी खुशी मत छीन ली हल। ना भौजी अब हतारो को बिगाड़ के सिखा के रख दी हल सर। ज्यादा भौजी ऐसे मत कहा, वो बहुत बढ़िया आदमी है। हमारा शादी खातिर इतना कोनो परेशान होके के जरूरत नहीं के। हमार शादी भैया से कह दिया कि हमार शादी अब जब होई तो मंदिर से होई, हमार घर से शादी ना हो। हम कितना खुश होत रहनी है। कही बबुआ कि इतना ओकर भाई सुंदर बड़सन इतना कमावसन और फिर भी ओकर भाई के बियाह मंदिर से होता। माने ई गरीबे दुखिया न मनिया सब कि गरीब दुखिया इतना नाथ हो गेल सन। वो घर से शादी कौन काम के होई भौजी कि घर में हमरे चलते इतना अभी कला होके लागल तो शादी भइला के बाद का होई। जिंदगी भर के कहे खातिर हो जाए। रौरा चुप रही, हम बानी ना अभी हम जब तक जिंदा बानी ना तब तक कोई बात नहीं है। हम कितना खुश रहनी है कि हमार धूमधाम से घर से अरे शादी छोड़ी किया। ना ऊ ना करी, हम बानी नु भैया बना ना रौरा इतना टेंशन लेके काहे बस जरूरत भैया कहाँ से करिए। काहे रोता कबे सुना तनी ओजल बुझा के रोता काहे रोता रे? काहे रोत रे? हां कुछ ना भैया। तो तब का ना खराब पसंद लगे कुछ बताइबू काहे रोता? माने इनकर नाखड़ा बहुत जल्दी लगता ना। अब आई भी 4 दिन का ओकर नाखड़ा नहीं के लगत रौरा। अरे तो कुछ जानब तो बेनु वो एगो अलग कहते है कि बियाह शादी के माइटर में फसल है कि पैसा ना देब तो है ना देब। उहे तो बतिया भैया, मंदिर में कहते कि कल पैसा वैसा देवे कोनो जरूरत नहीं के। अरे यार, पागल अरे भाई बड़े ना भैया समझाई नहीं तनी। अरे तो जब केकरा खातिर बानी जरा धन दौलत केकरा खातिर बारे हो एगो सब आग लगा के जरल बा। जब से आई आग लगा के जार देले बिया। मूड मत खराब करी हमार। पागल बाबू भाभी तक दिमाग से काम लो शांति से। कहां से के मंदिर में बिया कर दी बताइए। एकदम मंदिर कोई मंदिर में बियाह अब आई ओकरा घर से निकाल दी का हम कोई मंदिर में। हां कदी पहले हमारे को भाई भैया तब बिया करम। कबो भाई जब ना तक लाड़ जर ना ओकरा कुछ बोले का नहीं क्या ना भौजी के कुछ मत बोलिए। फेर पूर्वक लगा काम पागल रखा जौना में खुशी ना मिले कुछ ना हम कुछ उहे नहीं काम किस्मत हो। चाहत जो जवान हम नहीं करब जा अपना मन से करब जा एगो ते बाड़े नहीं केहू का कहि कि दू गो भाई पड़ोसन जवान जा कहां बिया कहां बड़ रे? अभी बताओ अभी हमारा शादी में सुना तड़ रे का हो? है ना अभी से घर में कला होके लगल हमारा शादी के लेके। का भइलो? बैठ है ना हटा बैठ बैठ जा बैठ पहले बैठ। माने पट्टी का तोता लेखा पढ़ा का देले बड़ी जा इतना चिल्ला के हमरा कर। के पढ़ाई ले नहीं कह दिया। थे तोरा से पहले से उहे हमरा के जौन कइले बाड़ी तौन कइले बाड़ी तोरा ले बजट बाड़ी उनकर बात के हम ले चला तोरा बात के वैल्यू ना करी ना हम वैल्यू नहीं खे ना वैल्यू नहीं खे। माने बहुत माने 2 मिनट का जब बैठल बहुत तू बोले लगल। देखिए तमीज देखिए मर्द मेहरारू के बीच में बोली जान ठीक नु। सभी सुन अरे तू चुप एकर रह। खानदान ही सिखावे जाए तो भौजी माने काहे कुछ बोलले बा कि कहता कि हम अपन मंदिर में बियाह करब तो ठीक है नु बा मंदिर में बियाह कर लियन त इनको से तो कहबे कहनी कि मंदिर में करा द जा बियाह। ये ना भौजी भाई के हमारा मालकिनी खातिर है, मत मंदिर में लड़ाई बियाह करी। झगड़ा हम घर के मालकिनी ना अरे है। भाई हमनी के जियत अंजे पर हमर भौजाई जियत तारी तोर बहन के बियाह घरे होई हमर भाई के मंदिर में। हमार माई बाबू के कोनो बात त करवाओ तरसन घर में ठीक बनू तोहरो बाटे त करवाओ लेकिन तू अपन गहना धा रुपये बक्सा में धैले रह हमरा फिर हम करवा ले करवा लेब। हां करवा 1 रुपया देला त आग लगा के मर जेम घर में अभी तू जानतो नहीं ख। देखो तन्नू का तू मर जी छोड़ दे कुछ कहला के जरूरत नहीं के। का हो भाई ना रउआ लोग के चलते हमर मरद से बिगाड़ भइल आग लगा के मुंह में सब के फंसा के जाइम देखो जतो। अच्छा सुना माला छोट भाई ना देवरे हो शादी वैसे बियाह ना को बोले के ये दूर करी जी महाराज। कैसे ना बोले के हो माने तू 2 मिनट ऐसे बैठल त बड़का भौजाई वाला भइल बड़ा मेहरारू नहीं खेलो को तारा भाई रोवता मोह रोवता त का हो गई हमनी के ये भाई रोवता त का हो गई तू देबो पैसा कमाता रह इतना पैसा के देबो नहीं हर समय पैसा होता त खाता नहीं जा। हमार शादी के चिंता मत कर तू। काहे ना चिंता कर मर्द तना तू एगो छोट भाई बड़ा मर्द हमार शादी तब मंदिर में हो जाए। हमार तहर बियाह कहां भइल रहे तू त हमार माई बाबू के चलन हूं तो होटल में बियाह करवा देलन जा। कहां से ये जाए तो भैया हम अपन खुशी त्याग दे तनी हमरा नहीं के घर से शादी करे के हम चली रवा उठी ताई जैसे रवा उठी पले जैसे जय प्रभु जय। उठी रवा जैसे ठीक बनो रवा जितने रहम न पट्टू लेखा पढ़ाई हन जा
और वो हमरा से लड़म आ तो चिल्ला के हमरा से बोलम जन क्या कोई माथा का हमर खराब करी